रायपुर में फेमस हे तो पचपेड़ी नाका फेमस हे। हाँ। वही, ते कांकेर ला जगदलपुर बना देबे, जगदलपुर ला कांकेर बनाबे तो वैसे नहीं चले। जेन नगर निगम ला नाव बदले में इंटरेस्ट हे, जेन पैसा खर्चा करके विज्ञापन बनात हे, ओकर ले ज्यादा जरूरी एमेर शौचालय के आवश्यकता हे। अब मोर नाम धनंजय मुदलियार हे। हाँ। हैं? हाँ। अब ते बोलबे, ये नाम ला बदल के राजू रख ले। जब तक गुटखा नहीं खास बोल लेगा, बाद में खा डारबे तो फिर मोर भाई मन बोला। गड़बड़ा। बदतमीज कहीं के, लड़की मन ला सूट पहनाओ, वो का पहने होता है करी तय करबे। ये वाला चौक तो मजा नहीं आया, ओमन के मनमानी के लिए कर। अउ अगर तुम ऐसे चुप रह जाता ना, तो कटोरा तालाब के नाव आजकल झूलेलाल तालाब हो चुके हे। पुराना हमर पुरखा चले आत हे, बदलना हे तो हमर लोकल छत्तीसगढ़ के नाम बदले, राजिम चौक हो गे, अउ अपन लोचन चौक कर दे, मापा भांजा चौक कर दे। नगर निगम ला जानना हे कि कोनो दावा करना चाहत हे, कोनो आपत्ति करना चाहत हे, तो चौक में आ जाए। अब ये चौक में जतेक हमर छत्तीसगढ़िया भाई मन व्यापारी हे, बूता काम करत हे, मन के पूछ ले। तुमन सीजी बॉक्स चैनल देखत हा, बहुत मया दुलार मिलत हे। अब तक अगर तुमन हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हा, तो कर लेवा।